मातृ रे। हाय रानी जी, केना हम करबै, की हम करबै, केना के कहबै ये रानी जी। अरे मातृ रे। हेगे हेगे हेगे, पकड़ी लगे। ए रे ए रे। मार मार मुंह में लपड़, हट। पकड़ ने। पकड़ लगे। अब हेगे हे ए सुधरनिया, पकड़ लगे। ए रे ए रे। पकड़ी लगे। हाय रे बा, हे हे। ए रे, लात में तक कुछ बोले। हवा हवा हवा। ए रे, लात में। बाप रे, एगे ई त लथार मारे छै, पकड़ी लगे। मंत्री। ओ बाबू। जल्दी से पहले डॉक्टर को फोन करो तो। की कहलिए डॉक्टर के? ओ बा, की केना भेल? टांग में टटौनी उठल ये? डॉक्टर के फोन लगबै लए कहै छौ। डॉक्टर के? तोरा बाप के। हेगे, देखबू तखनी। डॉक्टर के फोन लगा। लगे मोबाइल लगे। ए बले ने। ओ बाबू, ए हो, जल्दी करे ना हो, ए हो, मोबाइल दिखा एक बार। ओ बा। के देता ए हो। मोबाइल? हमर रानी के की ने भए गेलै? हे हो, एगो नंबर बता दहो। ए त कोन डॉक्टर छै हो? डॉक्टर के नाम बोलो ना। मोबाइल लेली रे। ए रे ए रे ए रे, नंबर नहीं छो पता। ओ बा, ए हो, ये त कोन डॉक्टर छै? लोकल डॉक्टर नै छ? डॉक्टर के की नाम छे, पूछिए रे। हमर रानी मर जेते हो। कोन डॉक्टर नाम छै हो? रमेश। आ मवेशी के ई सब हंसै छौ। मवेशी वाला के बोलो न हो। आ सुरेन, अच्छा अच्छा। ए सुरेन बाबू के नंबर बोलो त। हमरा सुरेन बाबू के नंबर नहीं छो। ओ बाबू। रुक, रमेश डॉक्टर के नाम नंबर लिख। हाँ। लिख। बोलो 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 बोलो। लिखते रहे। बोलो न हो। 87 57। 87 57। सतल सतल 87। सत्तल सत्तल 87। अरे। हाँ। कहलिए सटल सटल 87। सत्तल सत्तल 87। क्या के भेलो? पुर गेल 10टा। लगा। हाँ हाँ हाँ। ए रे। हेलो हेलो। हाँ, हेलो। हाँ, हेलो। कौन बोले है रे? अरे बाप रे, लाग छै कोनो गवर्नमेंट के लागि गेलै। ई तऽ हिंदी। मुंशी बेटा रे? अरे, हम बोलते हैं मुंशी। मुंशी बेटा रे? के बोलै छी दागे? बेटा, हम डॉक्टर बोलै छियै। ओ के छै, रमेश बाबू? हाँ। एना बेटा किया बोलै छियै अहाँके? बेटा छी? हाँ। कोन दवा लेबै? अथी दियौ ने, मवेशी वाला। मवेशी वाला तऽ नहि छौ। तब? लेकिन तोरा मौसी वाला छै। आब ले हो बाबू। हे हे हे, ले तऽ यहाँ आबू जल्दी छी ना। मेसनॉल के रे। आय? मेसनॉल के गोली छै रे। ठीके छै, लाबू, एगो दियौ तऽ। ले, ऑनलाइन कए दै छियौ। हाँ, चल बता। पिंटू डॉक्टर, पिंटू डॉक्टर बन के दे। जल्दी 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 आबू हे यो। यो। हाँ। डॉक्टर साहब। आब गेलू। जल्दी से आबियो। जल्दी त आबू, जल्दी आबू। ऊ अथी ले लेबै, डॉक्टरी वाला बैग। बैग ले लियो, बैग। ए यो, दवाई और सब ले लियो। सुइया आर सब सेटे ले रानी ले। जी, चिंता नहीं करियो, डॉक्टर आबि गेलै। हुर सुना हुर। अरे मातृ रे, पंजरा तोरा दिया सहलो न जाछो। अच्छा मित्र मेरे मातृ रे। ले बता। या हे, रानी जी के पूछो तो की भेलै? ए रे। की भेल रानी? ए, ई रमेश बाबू छियै, ई रमेश बाबू के परिवार एलो ये। हेगे हेगे, मौसी जी के। अब अब गे मौसा कत गेलो गे मौसा गे। तोरा मौसी के लाबै ले। अच्छा है एने या। तू दवाई नहीं लेबी? हां या एते हेते या। ते लेबी बोल, कने खोलियो? ए एते बैठ एते बैठ एते बैठ। हे गे हे। हां। हे गे, तू चली रमेश बाबू के कियान भेजली का? ए हो। उ चल गेलै कनी सुइया देले वो। हे गे, डिलीवरी पेशेंट छियै, तोरा संग भए जेतौ। ए ने सुन। हां, हम हिलबरी ए। पर दे देबै। आ दवा जे उल्टा पुल्टा देले चाट देखै छी चाट मुहे में मारबो। ले हम चल लियो। हे गे हे बैठ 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 हे बैठ हे गे हे हे गे हे। हम नहीं देबो। आइ रे बा हे हो ई त पागल भी रहे हो। पन्नी बिछे। रानी जी। ए हो। हां। रोड बगल वाले पल्ली बीचे छै, वएह त ले रिया। हमरा त लागै छै ई पगली के फोन लागि गेलै हो। मंत्री। हां रानी जी। अब रानी संसार में नहीं बची। ओ बाप हो ए रानी जी ई बात न बोलबैयो, हमरा के खाय ले के देते मरिए जेबै भूख से बेटी। ओ बाप रानी जी आ से तुरंत रुक तुरंत रुक जाओ। आज के राती रानी जी एक बात कहै छी, गोली खेबै गोली? अरे अरे। हाँ। कोन कोन गोली छौ? ए एगो अथी वाला छै, उ मकैया के पत्ता में दए के खाय वाला खेबै? खा लियौ ने। ओ बा ओ बा। मंत्री। हाँ रानी जी। पहले तुम राजा साहब फोन लगाओ। मंत्री, आज तुम मजाक कर रहे हो मुझसे। नहीं नहीं नहीं, राजा साहब के फोन लगा देबै। मंत्री। हाँ रानी जी। जल्दी से लगाओ, रानी संसार में अब नहीं बचेगा मंत्री। अच्छा ठीक है ठीक है, लगा दे लगा दे, तुरंत फोन लगा दे राजा साहब का। हे हे। लगा रे। हाँ लगवा छे। नंबर लिख। हाँ बोलो ने। 87 0 95 92 8 5। 87 0 95 92 92 92 8 5 1 8 5 1। बोर्डो पर मिल जेतो, एक छुटल छै। अच्छा 9 गो छै। ना रे, एगो 9 गो ए पर लिखल छै, एगो हमे बतबै छियै। अच्छा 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 अच्छा। अच्छा। हाँ हाँ ठीक है छै। मंत्री। हाँ रानी जी। इधर आओ। ओ वाह। पिंटू। हाँ। किसको फोन लगा रहे हो मंत्री? रानी जी राजा साहब का। मंत्री तुम मुझसे मजाक कर रहे हो। ओ बाबा मजाक नहीं करे छे, अपने को काम करबो त अहाँ कहबै मजाक करे छे। मंत्री रे। हाँ। बेटा रे। हे तोरी वाला के नहीं त बोलबैयो त दबाई नहीं है ना त बेटा रे त नाती रे। पिंटू। एके कोना के ढीला पड़ी गे आया तोरा चाम खिंचबो या फेर हेगे। एत रानी जी के हालत खराब है, तू छिछियाल फुरे छी आगे। मंत्री जी है। हाँ। राजा साहब का फोन लगा ले त चाम खींच के भूसा भर के सीख हे गे दरबार में टांग कत देतौ। गेली तू रानी जी लगा बैठ के फोन करे छियै गे। हाँ बोल हे बोलियो तो बोलियो जल्दी से। कर। लिख। हाँ। 87 0 95। 87 0 95 92 8 5 1। 92 8 5 1। लगा लग जेतो। हाँ हाँ लग गेलै या। हाँ हाँ हेलो। हेलो। अरे बाप रे बाप, अबरी केकरा लागले हो बाबू? के जिया रे? Hello hello. हाँ हेलो। केकरा लागले रे फोन? तारा ना जो पता रे। ना हमरा नहीं लागे छै पता, केकरा लागले कतऽ लागले ये? तोहर चुटकुलवा बाबा के लागले। केकरा लग गेलै? किराना सामान वाला चुटकुलबा बाबा के। हे यो, किराना सामान वाला के लग गेलै? आयो। ओ। यहाँ के बोले छियै? अहाँ के बोलै छै किराना सामान वाली के लागे छै पत्नी रहे? हमे पति छियै, पत्नी गेलै या खाना बनबैया। अच्छा, आ यहाँ यहाँ दुकान पर छियै? हाँ। ओ अच्छा, काटू काटू, रोल नंबर लग गेले रहे। वन चुटकुला, आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हो कृपया दूसरे कॉल पर बात करें। अरे वाह, ए यो नीक से है, उ ककरा लगा देलियै? अच्छा, लिख लिख, 87 57 73। 87 57 73। 61। 61। 27। 27। भए गेलो। हाँ, लग गेलै phone. Hello. Hello hello. Hello. आपके जाने हाँ, हेलो। हेलो हेलो। हेलो, बोलू ने। अरे बाप, तो फिर से घंटी हुए लागले। हाँ, हेलो। राजा साहब यो। हाँ, हेलो। हाँ, राजा साहब बोलै छै। हाँ, बोलो, मुझसे क्या बात है रे? आ यहाँ माथे बाबा आबू ने। हे हो, ए यो राजा साहब यो। राजा यो। ए यो राजा यो। हेलो हेलो हेलो। हाँ। हाँ मंत्री, हम बोल रहे हैं राजा साहब। अरे बाप, जल्दी आबो ने हो। क्या हो गया मंत्री जी? आ रानी ने बसता हो। ए मंत्री। हाँ हजूर। हेलो हेलो। हाँ हाँ, जल्दी आबू ने हो। ए मंत्री जी। हाँ। अगर सिंह दरबार में कोई चीज का रानी जी को कमी हो गया हाँ हाँ तो चाम छिलवा करके सिंह ए हो, दरबार में ई राजा लागे छै अधपता रहे। राजा साहब, जल्दी आबियो, रानी नहीं है बच्चे वाला। जल्दी आबू, जल्दी आबू ने, नहीं बसते यो। रानी गोर पटेक पकड़ के का नहीं है। हमे फोन करे छै तऽ कहै छै तोहर चाम खींच लेबो। ठीक है मंत्री, आ रहे हैं। अच्छा ठीक है, आबू जल्दी से ना, मल कल आबू। हे राजा जी हो चली गेलै। राजा जी हो चली आजू वे के बिना होना, राजा जी चली वे बिना होना। ई राजा जी हो चली आजू के बिना होना, राजा जी चली राजा जी हो चली हो भेलै आजू वे के बिना होना, राजा जी चली भेलै आजू वे के बिना होना। राजा जी चली भेलै आजू के बिना होना, राजा जी चली भेलै हो आजू के बिना होना। राजा जी चुमी हो गेलै सिंह ने दरबार अइलै हो ना। झुमलैया सिंह दरबार झुमलैया। प्रणाम हजूर। ए मंत्री। हाँ हजूर। हम कोर्ट कचहरी में बहुत जरूरत वाला मीटिंग में बैठे हुए थे। हाँ हजूर। आपने ऐसा फोन किया कि रानी जी को बचने वाला नहीं है। हाँ हजूर। आ, केना केना मंत्री। ने करै छै। लाइट एन्ने से फेकै छै, हे ओन्ने फेकै छै, घोलटै छै, देह हाथ के पटकै छै। चलू ने एक बेर जल्दी से ना चलियो। ए मंत्री। हाँ। राजा साहब। हाँ हाँ। रानी जी के मन खराब भए एकरा पुछियो ने दबाई देलकै। ए मंत्री जी। हाँ राजा साहब। रानी जी अगर रंग महल में बीमार था तो कोई डॉक्टर को फोन किया हाँ था? हाँ, रमेश साहु के फोन कर लिए, कहलकै कि एगो डेक्सन एंटीबायोटिक की कहै छै, उ एगो फ्लेक्सन। क्या तो देह हाथ दुखवे रहे, देह हाथ पटके रहे आ सब चीज मिला के आ कल के कण ला के ढार दे। ये मंत्री हजूर चलियो ने देखियो ने एक बेर। हाँ, इधर आइए। आब एता की करबै? ए मंत्री जी। हाँ सरकार। डॉक्टर को बुलवाए था कि गोली लाया था? ना ना डॉक्टर साहब चल गए रहे दोसर ठिना, कल के गोली देना जो ताकिए है, हम तुरंत आबै छियो। ए मंत्री जी। राजा साहब। हाँ हाँ। एकरा पूछियो ने कि कौन कौन गोली कौन कौन दवाई देलकै। आ एगो तब दरबार मारने के लिए मवेशी डॉक्टर लिखा। हैं? ओ एगो दल। ए मंत्री, ओ बा। घर में रानी बीमार था कि मवेशी? ओ बा। घर आइए। ओ बा। चलिए इधर आइए। सुनियो ने। ए मंत्री इधर आइए, इधर खाली गलत सलत। रानी मर जेतै त मजाक न छी रे। ए मंत्री। हाँ हजूर। कौन सा डॉक्टर को मंगवाए थे, जल्दी बताओ ने तो। अहाँ के कहलू ने रमेश बाबू के बोला के लाभ लिए रहे, देने से चलियो ना रानी कौन साहब। कौन दवा देलको? डेक्सोना, पैरासिटामोल और डेक्सोना, पैरासिटामोल, एंटीबायोटिक, फ्लेक्सोन। ए हो बा, ई तो मंत्री रानी का मारिए देते हो इतने दवाई खिला के। ए मंत्री इधर आओ। आ कुछो नहीं भले यो। अच्छा बताओ, ऐसा कौन सा बात था जो रंग महल में रानी जी को हजूर। कमी हो गया? चलू यहाँ के बता। ए रानी राजा जी। चलियो। हाँ हाँ। रानी जी के पूछियो ने जे पेट में दर्द है छै। चलू सरकार, चलियो रानी जी के पास। ठीक है मंत्री जी, ले चलिए। राजा जी हो चली दलकैया पाना, बाबा ना होना। राजा जी हो चली दलकैया पाना, बाबा ना होना। राजा जी राजा जी तुम हो गए अपना बाबा ना होना। राजा जी तुम गए हो अपना बाबा ना होना। राजा जी हो चल भेलै रानी के नजदीक ना होना। राजा जी चल भेलै रानी के नजदीक बा होना। भाईजी झूम गेलै रानी दादाजी के बाहोना। दादाजी झूम गेलै हो रानी दादाजी के बाहोना। राजा जी झूमे हो गेलै रानी नजदीक बा होना। भैया झुमलै राजा रानी दादाजी के बा झुमलै हो। ओ राजा जी पहुँचिए गेलै रानी के निकट अयलै हो। भैया रानी के हो नजदीक में राजा झुमिए गेलै। आ? हे। ए मंत्री जी। हाँ महाराज। कहाँ है रानी जी? हे या रानी जी, हे यही। रानी जी पूछो ने।